जायवाळ। वा। खूप काही कमी छ। खरे। करंताणी ओ मार बापूरे ए जीवन चरित्रे पाज जो गामे गामेती आये वे गावण्या। वा। ये कार्यक्रम करेवाळ छ। खरे। आपण काही बोलेवाळ छा बोबडी वाणीती। वा, वा। करंताणी बाबा। हा। सेवालाल महाराज की, नरसिंह भगवान की, ज्ञानेश्वर महाराज की, गुरु परशुराम माऊली की। आज के आनंद की। दुनिया में नाम फैलाएंगे। असे प्रकारे ती श्री सेवालाल महाराजेन जन्मेन लाई याडी जगदंबा। हावरे। आणि जो भाया वात मुंडे माहिती क। वा, वा। हव याडी जगदंबा ओर वात झल्ल। हावरे। भाया फक्त मुंडे माहिती। वा। वात केरो काम। हावरे। आणि बाकीरो कार्य करेरो काम। याडीरो छ। हव याडीरो छ। वा, वा। करंताणी बाबा। हा। वेळ काही कमी छ। हावरे। बकळ गावणे आमेले छ। हा। करंताणी। वा। ओ गणनायकेन हाक मारा दिसे तेर माई। बोल। संत केदिने बाबा, आत्मरूप गणेशु केलिया स्मरण। हा, हा। होय सकळ विद्येचे अधिकरण। तेची वंदू श्री चरण श्री गुरुचे, ते नमस्कारुनी आता। वा, वा, वा। असो एक पवित्र परमात्मा तू परेर परलो छी। रे। दोन दिशे तेर माई हाक माराचा हाक। मारे राम। गण मंगल। लागो कोनी। कोनी रे। तार आकार साधु संत, हा, तो नाम लेन लिदे। हा बरी। कोनी का? वा, वा। तार नाम ले बिगर कुणसी कार्य सिद्धी जायनी बापू। कोनी काई? हा। हा, प्रथम ओरो नाम छ। हा, हा। कोनी काई? वा। बादेम कार्य छ। वा रे वा। कारण ओरो नाम लिदे छा। हा। का नाम लिदे छा? का रे? बुद्धिरो भंडार वरे कन छ। वा। बुद्धिर चालना वरे शिवाय मळेनी। मळेनी वा। महाराज, कोनी काई? करन ताणी वन हाक मारे छा। वा। अन अब जीवन चरित्रे पा आपण भजन गायेवाळ छा, गाय। वा। आयो काळ रे। मारे बापूना काळ रे गिवा। असे प्रकारेरो काळ आयो। वा। काळ आयो। हा। केनी मालम छेनी। कोनी रे। भाया इको द्या थोडा इको। आणि काळ आयो। वा, वा। वाळे मार बापून। झल्लेगी बाबू। सपडको वटान झल्लेगो महाराज। हाव नी। कोनी काई? वा। कसे वाटेती आयो हरी केनी मालम छेनी। छेनी रे। कोनी काई? हा। आणि चाटेती। वा। झल्लेगी वाळ। वा, वा। कोनी काई? हा। अशी वेळ आईच। वा। चिका, एरे आंगडी कष्ट कबाड करन ताणी मार बापून कमीत कमी आज 2-3 लाख रुपया लगा नाकेवी। वा। पण बाबा, संत के दिने बाबा। काई के? जे देवासी आवडे। हा, ते त्रासी आवडे, कोनी काई? देवासी आवडे। कोनी काई? हा। जे आपणेन आवडच। वा, वा। हाऊ, देवेन आवडच। हाव नी। हा, करन ताणी बाबा। वा। असे प्रकारे ती हाई एक आत्मा हमार तारे सामू आईच भगवंता। वा, वा, वा। एन चिरकाळ शांती मळे द। हाव नी। करन ताणी हाई हेतू करन ताणी हम एरे माई कती पुण्यार कमी वेगी येतो। हम सारी गामे गामेती आये वे गावण्या हाई भरपाई करेवाळा छा। करेवाळा छा। करेंगे। आई कळा रे। काई के दिने बाबा? काई रे? 5 तारीख 2024 येन। हाव रे। चौथो मिना सकरवार दन। वा, वा, वा। काई भागेरो दन छ। खरेच। कोनी काई? हा। आन वो दन काई एकादशी वेती काई महाराज? वा। हा। हा? हा। कोनी काई? पांडुरंग परमात्मान प्रसाद चढगो। वा, वा। कोनी काई? हाव नी। असो पांडुरंग परमात्मान प्रसाद चढगो। चढगो रे। की हाई, वा, देवेन प्यारो छ, देवेन प्यारो। करन ताणी ये भजने बद्दल हमारे बापुरो भाई, हमारे बापुरो भाई गणेश राठोड, ये हमारो फुफा, येनुरे सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। जाणो सेनच, आयेचा वसे आपण जायवाळ छा। वा, वा, वा। कोनी काई बापू चले गो। हा, वा। आपण कुणसे दन नंबर लागे, एर काई गॅरंटी छे, गॅरंटी। छे। असो सुंदर परिवार। वा, वा। कोनी काई? दी बेटारो परिवार। हाव रे। एक देवीदास आणि एक नाम काय? रोहिदास। रोहिदास। वा। नाम बी कतरा सुंदर छ, देवीदास आणि रोहिदास। वा। दोई बेटारो असो परिवार बापू आदिवचा छोडन चले। चलेगो, चलेगो। कोनी काई? हाव नी। करन ताणी। वा। हाई धुंडरेचा। हाव नी। हाई आमेन आप लाभेवाळोच काई? कोनी बापू। कोनी लाभेवाळो। हा। कोनी काई? करन संत के दिने, नको खेद करू कोण्या गोष्टीचा। पती लक्ष्मीचा दान। कोनी काई? काई खेद करेवाळा छा? हा। आपण बी वर लार जायेवाळा छा। जायेवाळे छा। करन गे आयेवाळा रे। असे प्रकारेती मारो बापू चलेगो। वा, वा। कोनी काई? पाच बेटी। हाव रे। पण कोई छडायन आई कोनी मारो। कोनी आई बापू। कोई को वेळे आई नी। वा। कोनी क, कोई छडायन कोनी आई। कुणसे वाटेन चलेगो ये। वा। कोनी क, पण खरोखरच बेटीरो मायरो कतो याडी बाप रच वोते लगस। हा, हा। कोनी क, एक दन याडी आणि बापेरो माथे परेरो हात जर बाजून वेगो। शाबास। तो बेटीऊन मायरेन आये जायन सुद्धा हा, हा। वाट कमी ये जावच। शाबास रे। करन ताणी असे प्रकारेती, हाव, जो दी भाई छ, एक दी भाई आपणे भेनेवरो, वा, खरोखर असो बापेसरीको समान करणो करन असं अपेक्षा करन ताणी। वा, वा। कोनी काई? हाव नी। आणि आपण अजून केवाळा छा के। वाळे छा। हा, बापेरो आंगणिया छुटो रे विरेणिया। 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 तारे घर आयु रे, तारे घर आयु रे, तारे घर आयु रे, खुशेती पामणिया, बापेरो आंगणिया। ओ, बापेरो आंगणिया छुटो रे विरणिया। खरोखर बाबा, जे दन याडी बाप चले गे, वो दन हाई घरदार, हाई फक्त निमतेन रे जावच। वा, वा। नाता गोता फक्त ही निमतेन रे जावच। अरे हा। जे दन बाबा बाप चलेगो, वा, वा, वा। वो दन खरोखर, हा, वो बेटीन अतरा खेद लागच। वा। कोनी काई? करन हाई आंगणो छुटेवाळो छ, छुटेवाळो। हाई वाटे चालेगो चुकाला। वेळेर बंधन छ। वा। टीटी मास्तर आंग परगो। हाव रे। हा? कुंडलिक। हा, कुंडलिक संतोष पवार। ये बापुरो पोतो। अन ओडी हमार गोविंद महाराजेर पोतो, इंदुरे सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। यादो, यादो, यादो।